कृष्ण भगवान, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। रामराव महाराज की जय। भाई साधु संत की जय। सांभळो प्यारे भाईयो, याडी चलेगी जेना बोलता बोलता देखता देखता 13 दन पाच पडगे। 13 राते 13 दन। वा वा। करताणी साधु संत के दिने, कोण दिवस येईल कैसा आहे देवाचा नाही भरोसा। सन भरेरो भरोसो छेई चा। लक्षे 84 योनी फेरा फरताणी भगवंत मनख्यारे साथेन घालो छ आपणेन। नर नारीन, प्यारे सज्जन हो। आन एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे मानवाचा वारा। अति को योनी फरताणी मनख्या भगवंत मनख्यारे साथेन घालो छ। अन पदवी कसे दिनो छ आपणेन। वा वा। करताणी प्यारे सज्जन हो, साधु संत ईज के लागे पद वर मराय पण कीर्ती रूपी उरा। अरे वा। प्यारे सज्जनो, पद मनख्या धनेती कोनी उर्याळो। हा। संपत्ती कोनी उर्याळो, मनख्या नामेती उर्याळो छ। हा। आणि नामेती उरे करता तमने हमेन बेठी मंडळीने सेन मालम छ। साधु संत काई करन चलेगे प्यारे सज्जनो। हा। करताणी साधु संत के दिने, म्हणजे पांबराची काय थोर, पाय जवान पाय बरी प्यारे सज्जनो। ओ साधु संतेरे पगे पग देताणी आपण सुद्धा वनेरे लार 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 लागे। करताणी जन्म बार बार छेई चा। खूप काही लारे येऊन येते आपण, जन काही कोनी कळो। मात्र ये येऊन माहिती सुद्धा चले जाया, जन सुद्धा काही कोनी कळ्याळो। पण ये येऊन मात्र पुरो कळत आपणेन। पछ कळताणी, कळताणी जरी आपण न कळतो ये, गैरसमज ये, तो ई जन्म दुबार छे का दुबार? करताणी प्यारे सज्जनो, पेलो उपकार आपणे पर भगवंतेरो छ। दुसरो उपकार याडी बापेरो, तिसरो उपकार सद्गुरु माऊलीरो। उपकार फिटेनी उपकार। आणि सर्व काही सत्तावर हाकेम छ, जसो रखाडे वसो वसो। करताणी तो ना तो हाक मारू रे, आलो सेवा। जगद्गुरु सेवालाल महाराजेन साथ दिनी प्यारे सज्जन हो। आपण सुद्धा विश्वास रखाडे, आपण सुद्धा सेवालाल महाराजेन बेडो पार लंगाडी वसे प्रकारेरे आपण सुद्धा विश्वास रखाड्या, आपण सुद्धा बेडो पार लंगाय पार। करताणी प्यारे सज्जनो, 33 कोटी देव भाई वो गणनायकेन मान मळगलो छ का केरो तात्पर्य एक, ओरे बिना पेलेच पाणी रूपन छ। अरे सज्जन हो, करताणी बुद्धीरो चालक छ, बुद्धीरो मालक छ। ओर बिना गाडी चालेनी गाडी। चाले। आणि सत्ता छ तारे हातेमा नायका। गाडीरो बडो मालक। सुरुवात करू तारे नावेती नायका। तारी सत्ता छ तारे हातेमा नायका। प्रभु भोळो बालक स्वादनी आणि तारे बिना मार गाडी चालेनी। आते ताणी याडी सेवा करन दी आयो। अब आतेती घर पुचाई छी की न पुचाई छी, ई तोन मालम, हम आता बेठे। जरूर एकीन मालम छे, एकीन मालम छे। आणि ई तार कृपा, तारे कृपा सवाई पान हालेनी पान। आणि तारे सजनो पेलो उपकार भगवंतेरो, दुसरो उपकार याडी बापेरो, भगवंतेती कमी छेनी कमी। हमारे भाग्यवान याडी बाप तारे सज्जन हो। लारेर काळेर भाई दिठे होटो फरान। हा। 21, 20, 21, वा वा। हा। काई कत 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 काई वेगे। वा वा। ठेको छे, अंदाजो छे, अंदाजो छे। काई नाही, पण हमारी याडी भाग्यवान छे। अरे वा। आसो सोहळो। हा। यूट्यूब लगान। वा रे वा, पुन्हा कोनी आलो। अरे बेटा कोनी गो। हा। अन बेटा कधी वेगो म्हणून असो। हा। बेटा सुद्धा बस बेमारी येतो याडी कोनी गी रे। वा रे वा। प्यारे सज्जन हो, करताणी, हा, ई संत सेवालाल महाराजेर महान उपकार छे आपणे ऊपर, आपणे गोर समाजेर माई। हा। वा वा, हा। लट्टान धक्को कोनी लागे दिनो रे। हा। वेळ कमीच महाराज। करताणी प्यारे सज्जन हो, असे महान संतेनूर ईश्वर सिंग बापू। हा। असे तो खूप काही संत सज्जनाबाई, मीराबाई, सावत्याबाई, चोखामेळा। अरे वा। वा वा, खूप बाई येथाणी चलेगी, हा। खूप महाराज वेळ चलेगे। हा। लारे काळे भाई दिठे तो महाराज न रा। हा। आज आजेरो काळ दिठे। बरोबर महाराज। भजन करी छ, हा। कीर्तनकार छ, हा। प्रवचनकार छ, एक एक दीदी तीन तीन तास, अरे वा, प्रवचन करस। हा। बाई सुद्धा, हा। बाई सुद्धा एक टेलेर ऊपर तीन तीन तास बेसी। वा रे बाई। वा बाई, केर कृपा ती, केर शक्ती छ। सेवालाल महाराज कृपा महाराज। वा, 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 वा। करताणी उपकार फिटेनी, उपकार। हमारी याडी भाग्यवान छ, आजेर काळ आज दिठे काई तो भाग्यवान छ। अरे सज्जन हो, लहारा 21, हा। अन 19, 22, बारे वा। हा। 13वी कत वेगी, दहावो कत वेगो, हा। बारे वा। सगा सेण, गणगोत भाईबंद कत चलेगे। हा। येरो नाम निशाणा पतो छेनी पतो। पण आज आजेरो काळ दिठो, आज हमारी याडी भाग्यवान छ, भाग्य। अरे सज्जन हो, करतानी खूप काही याडी याडी, बाप बापू, बापू बापू केरे छा, पण बेटी बेटा कोई सामळे, कोई सामळे। अरे सज्जन, दीकरा भजन केरो छ। हा। कोई माने नी याडी बापेरो, राधे आवो, राधे आवो, कोई माने नी बुढ़ा बुढ़ी रो। कोई माने नी याडी बापेरो, राजे आवगो। सच कहते पण सुनता कोण? साधू संत याडी बाप, सतगुरु माऊली खरो खरो वाट, खरो दिशा कथ। का गो वतरा धक्का खामेले, वतरा कष्ट करमेले छो। करतानी वनेन आपणे करता तळमळ, समाजे करता तळमळ, तळमळ। याडी बाप खेते कर कामा। याडी बाप के तो लाग कडी, सासू ससरेरी भारी गोडी। बेटा के लागो। हेलो। बेटा के लागो। बाप के लागो बेटान, बेटा जसे फोन लगा रे तार नानी नानान, तार मामी मामान। ओर माई रेंज छे का कच। ओर माई बॅलन्स छे का कच। 10-5 मिनिटेर बाद साळी, साळूर, आकड सासूर। एरू निस्तुक निस्का लाव जायला। फोन चालू करतानी लगी जाय। बाईन हातेन देनाखे। कतरा बदल गो, कतरा फरक पडतो रे ई। वा वा। लहान काळ कधी छे? बोडी जको। सासू जको बोडीन बाटी खाणं। जन बोडी खावं। आज जको। बोडी बी कोनी घालरी, आणि सासू तो बोडी बी कोनी घालरी, बोडी सासू बी कोनी घालरी। वा, वा। जे जकोण हातेती लेन खायेर परो, खायेर।